का कहले बनी हम एक कट्ठा में धनिया बोले बनी और वही में से धनिया नोच के और इनके के चटनी बना के खिया वो में से देखिए अगर तारा खेत के धनिया कम पड़ जाए हमारो भाई खेत 3-4 महीने से खोटाइन लेके में से ले जाके धनिया पीस के पिया हां झाट के चटनी खियाई एकरी बोई कोनो बात ना बैठ जाओ गीत संगीत होके बहुत सुंदर गीत संगीत हां अभिषेक बेचारा बहुत सुंदर सुना चाची ओ भाई एगो रख के गोरिया है चाची के बात एगो भुंडी बा तो हमारे गांव को भर गोरिया भुंडी बा रहो चाची के बात हां तो भाई यार बहुत सुंदर गीत संगीत गावे के प्रयास में रहनी हम चंदन भाई हाय काहे का सिद्धाल बाबूजी दादा रूटिंग चेंज करी अब रूटिंग पुरान हो गल अब रूटिंग नहीं काम अच्छा अगिनदेव के भेंट करवा दे अब अपहर चली संगीत बेचारा प्रस्तुत कइले है जितना ले बुझाइल हो आ इनकर गौनाई के रिजल्ट हम क्या कही आप सब गौनाई के रिजल्ट इनका खुद देख सकता नहीं हम गा के बैठने हैं तो सारा पब्लिक बैठल है आ एक तल मौका दिया गावे तो मैं कुर्सी ले लाल को दिहल है एगो काम करो ना कुर्सिया खाली कहिए देलो जाके कुर्सिया बटोर दो यही लाग तो रहिए गइल बार जाके कुर्सी बटोरत तो गीत संगीत हमारा बस के बात नहीं है ना लागत रहा खाली बड़का बड़का बात बोले बिना मतलब के गीत संगीत हमारा से होता है पुलिस रहे पहले मारो देखा तारा पुलिस रहे मुत दिया तारा लेखा 10 को कौन हर दो जाए पुलिस रहे के बारे में पुलिस चाचा इज्जत से लोग नाम कहला पुलिस चाचा गुरुजी तू सा जहीं से पुलिस रहे जोरे गाइले पुलिस रहे क्या बख्शो दी हो मुत दिया तारा लेखा 10 को लेकर पैदा हो जाए इनको बाकल गीत संगीत के मामले में कहता है सच बात बकना चाचा पुलिस रहे घर से कहले बारे ये कहो लगे है पुलिस रहे में तू हमारा साथ गावा ना मर तो हमारा साथ तेरा गावे के सौभाग्य मिल जाती है तेरा बार के भारी बात बा आ तो लागत एकदम पुलिस पाहुन अरे पहले अनिरुद्ध पाहुन से फरियाव ना तो पुलिस फूफा लगे जाई है अरे उहे हाल बाकी बुरबा का तो रुपया देता बाकी बतियावा मत तो करा से एगो बाबूजी खातिर गीत गाएं हां ऊपर से चैनल वाले भाई लोग बालो तो एगो डफरा गाएं जाना में ममता जी 10-12 पकड़ के डांस करी है हां ना दुगो गीत और ओकर बाद हराम भैया आहा बाबा बुआ प्रकार के निर्गुण ए बबुआ ससुरा से कहूं अरे संदेशा श्राद्ध के खाली महेश चाचा श्राद्ध के खाली गीत गावल महत्व नहीं के श्राद्ध के बारे में बतावल महत्व बा गीत के समझावल महत्व बा एगो प्राण रूपी दुल्हन को हत्या करे सखी और चक्कर में पीवा डोली के हार लेके चल ना नेवता भेजलो ना पाती भेजलो रे सखी ए बबुआ ससुरा से कहूं अरे संदेशा अरे तले चके में बूठी गईले दोलाएरा ससुरा से कहूं संदेशा नया और चके बूठी गईले दोलाएरा महेश चाचा गिनी मौत हजारों रुपए का पुरस्कार अपना बाबूजी के आत्मा का शांति हेतु हमने के घोषण करता महाराज के हाथों भेजवले बनी नारायण जी बना के रखे यही तरह बाबूजी के आत्मा का शांति भेटाओ यह नारायण सागर करो ससुरा से संदेशा और चके में उठी गई
चाचा माटी के बनल बा और ये शरीर के एक न एक दिन माटी में मिल जाए के बा, पंचो तत्व में शरीर के विलीन हो जाए के बा। यही से बड़ा ही सुंदर कवि लिखले शशि बाबू बोलो वाह बाबा कमलेश जोरा नहीं खे प्राण पे दुल्हन का दिख सके लूरा सहूरा अरे कुछ हो न सिखली जरिए रहनी भोलेरा लूरा सहूरा लूरा सहुरा राम लूरा सहुरा राम लूरा लूरा सहुरा कुछ हो न सिखली जरिए रहनी भोलेरा पूछी हम बोलमुआ तो का बतलाई पूछी हम बोलमुआ तो का बतलाई धरी है कलाई औरी चोलाएरा पूछी है बोलमुआ अंतरा के दूसर का भाव लागल लाली लाली डोलिया के ललकी ओहारवा बदली गई हमर चोलाएरा लाली लाली डोलिया के ललका ओहारवा बदली लाली लाली डलिया कललकी हरवा बदली गईले हमर चोलाए राम आँखों पसारी सब देखत रही गईले आँखों पसारी सब देखत रही गईले सारा लोग भर रहे जब बाबूजी के प्राण पखेरे उड़ल हुई सब लोग भरल हुई सब के आँख बसार के देखत बा केहू के बस के बात नहीं खे कि बाबूजी के प्राण जाता तो रोक ली कभी के भाव लागल अरे के आँखों पसारी सब देखत रही गईले अरे उड़ी गईले उड़ना अरे खटोलाए आँखों पसारी आँखों पसारी आँखों पसारी सब देखत रही गईले आँखों पसारी सब देखत रही गईले उड़ी गईले उड़ना उड़ी गईले उड़ना उड़ी गईले उड़ना खटोलाएरा एगो बाबूजी के नाम पर गीत भाई आयो धनिया बाई धनी ममता जी अब